एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने कल रातीं स्पेडेक्स मिशन दा कामयाब प्रक्षेपण कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू यूनिवर्सिटी दी 88मीं यूनिवर्सिटी काउंसिल मीटिंग दी अध्यक्षता कीती। उपमुक्खमंत्री होरें खनन मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लैता ते खनन दौरान नियम कायदें दी पालमा लेई जोर पाया। केंद्री गृह सचिव होरें जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। मौसम विभाग नै अज्जै लेई मौसम दे खुश्क बने रौह्ने दी ते किश थाह्रें शीतलैह्र जारी रौह्ने दी पेशनगोई कीती ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क गड्डियें दी आओजाई लेई खु'ल्ली दी ऐ, जिसलै कि मुगल शिड़क अजें बी बंद। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने कल रातीं स्पेडेक्स मिशन दा कामयाब प्रक्षेपण कीता। श्रीहरिकोटा सतीश धवन अंतरिक्ष केंद्र थमां इसरो दे पीएसएलवी C-60 rocket दी दो अंतरिक्ष यानें कन्नै गासै च छोड़ेआ गेआ। एह्दे नै अंतरिक्ष च डॉकिंग यानी विमान दे स्थापित करने ते हटाने दे कम्मै च मदद थ्होग। पीएसएलवी C-60 rocket नै एसडीएक्स-01 ते एसडीएक्स-02 नांऽ दे दो उपग्रहें गी धरती दी हेठली कक्षा च कामयाबी कन्नै स्थापित करी दित्ता। एह् दवै उपग्रह अगले 10 दिनें च अंतरिक्ष च डॉकिंग दा मकसद पूरा करने लेई अग्गें बधाए जाङन। स्पेडेक्स मिशन दा मकसद अंतरिक्ष च डॉकिंग क्षमता गी उन्नत तकनीक दा प्रदर्शन करना ऐ, जेह्ड़ी भारत दे भविक्ख दे कार्यक्रमें लेई अत्त जरूरी ऐ। सफल प्रक्षेपण मगरा इसरो दे अध्यक्ष एस सोमनाथ होरें दस्सेआ जे दौनें उपग्रहें दे पैनल कामयाबी कन्नै तैनात करी दित्ते गे न ते अगले किश दिनें च दवै उपग्रह बक्खरे-बक्खरे 20 किलोमीटर दा सफर तय करियै ते परतियै मिलङन ते फ्ही डॉकिंग प्रक्रिया शुरू होग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल राजभवन जम्मू च जम्मू विश्वविद्यालय दी यूनिवर्सिटी काउंसिल दी 88मीं बैठक दी अध्यक्षता कीती। यूनिवर्सिटी काउंसिल नै विश्वविद्यालय दे समूलचे कम्मकाज च होर सुधार करने लेई शैक्षणिक ते प्रशासनिक महत्व दे बक्ख-बक्ख मामलें पर विचार विमर्श कीता। बैठक च यूजीसी दे ते राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे दिशा निर्देशें ते अधिसूचना मूजब केई प्रावधानें गी अपनाने ते शामल करने सनें बक्ख-बक्ख एजेंडें ते प्रस्तावें गी सैद्धांतिक तौर पर मंजूरी दित्ती गेई। उपराज्यपाल होरें यूनिवर्सिटी गी निर्देश दित्ता जे ओह् अमले गी मजबूत करने, खाली पेदी असामियें गी पुर करने ते होरनें मामलें गी हल करने लेई महत्वपूर्ण गैं पुट्टन। इसदे अलावा उपराज्यपाल होरें ई-आफिस गी सुचारू बनाने ते जारी परियोजनाएं गी समें सिर पूरा करने लेई यूनिवर्सिटी गी निर्देश जारी कीते। इस मौके पर बैठक च जम्मू कश्मीर दियां शिक्षा मंत्री सकीना इत्तू, उच्च शिक्षा मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव, उपराज्यपाल हुंदे प्रधान सचिव, जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर सनें होरनें मुतलका अधिकारियें बैठक च हिस्सा लैता। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें अफसरें गी हिदायत कीती जे ओह् खनन मौके सारे नियम कायदें दी पालमा करन ते इनें गतिविधियें दौरान पर्यावरण सरबंधी चिंताएं गी बी ध्यानै च रक्खन। उपमुक्खमंत्री होरें एह् गल्ल जम्मू दे सिविल सचिवालय च खनन मैह्कमे दी लग्गी दी बैठक च आखी। इसदे च सरबंधी मैह्कमे दे निदेशक ते होर दूए लोक शामल होए। इस मौके पर सब्भनें गी हिदायत कीती गेई जे नियमें दी खिलाफवर्जी गी बर्दाश्त नेईं कीता जाग। उनें इस पूरी प्रक्रिया दौरान पर्यावरण दी राक्खी हिफाजत दा ध्यान रक्खने आह्ले ध्येइये गी फ्ही दोहराया। जम्मू कश्मीर बैंक दे प्रबंधक निदेशक ते मुक्ख कार्यकारी अधिकारी दे तौर पर अमित चटर्जी होरें ओह्दा सांभी लैता ऐ। चटर्जी होरें बलदेव प्रकाश हुंदे 3 ब'रें दा कार्यकाल मुक्कने मगरा इस ओह्दे गी सांभेआ ऐ। चटर्जी होरें आखेआ जे ओह् जम्मू कश्मीर बैंक दी तरक्की गी जारी रक्खने ते इसी होर मता बधाने पर ध्यान देङन। चटर्जी होरें इक खबर एजेंसी गी दस्सेआ जे उंदा चेचा ध्यान जम्मू कश्मीर बैंक आसेआ पिछले ब'रे च कीते गेदे नेकां कम्में गी जारी रक्खना ते विकास लेई अग्गे कम्म करना होग। उनें एह्दे थमां पैह्ले एसबीआई दे डिप्टी मैनेजिंग डायरेक्टर दे तौर पर बी कम्म कीता ऐ। उनें आखेआ जे बैंक दा मुक्ख ग्राहक आधार जम्मू कश्मीर ते लद्दाख खेतर च ऐ ते इस करी खेतर च लोकें गी दित्ती जाने आह्ली सेवाएं च सुधार पर मता ध्यान दित्ता जाग। उधमपुर जिले दे बसंतगढ़ इलाके थमां पुलसै आतंकवादियें दे इक सहायक गी जन सुरक्षा कानून तैह्त हिरासत च लैता ऐ। ओह्दी पंछान मोहम्मद रफीक वल्द मोहम्मद कासिम दे तौर पर होई ऐ। ओह् बसंतगढ़ दा रौह्ने आह्ला ऐ। पीएसए तैह्त इलाके च एह् पंजमीं गिरफ्तारी होई ऐ। अधिकारियें दा गलाना ऐ जे हिरासत च लैता गेदा एह् व्यक्ति केईं सारी आतंकवादी गतिविधियें च शामल हा ते एह् आतंकवादी संगठनें गी उंदी गतिविधियें गी अंजाम देने ते मदद करने च सहायता बी उपलब्ध करोआंदा हा। उधमपुर दियां डिप्टी कमिशनर सलोनी राय हुंदी अध्यक्षता च मिशन युवा तैह्त बेसलाइन सर्वे लेई तैनात सुपरवाइजरें लेई इक दिन दे सिखलाई कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। एह् सिखलाई कार्यक्रम डीसी दफ्तर परिसर दे कांफ्रेंस हाल च लग्गा। इस मौके पर अतिरिक्त जिला विकास कमिशनर, असिस्टेंट कमिशनर डेवलपमेंट ते होरनें मुतलका अधिकारियें इस बैठक च हिस्सा लेआ। डीसी होरें सुपरवाइजरें ते मुतलका मैह्कमें गी निर्देश जारी कीते जे 1 जनवरी 2025 गी होने आह्ले बेसलाइन सर्वे दा व्यवस्थित ढंगै सिर संचालन यकीनी बनाया जा। इस मौके पर उधमपुर दियां डिप्टी कमिशनर सलोनी राय होरें आखेआ। जम्मू कश्मीर सरकार ने मिशन युवा लॉन्च किया है, जिसमें लगभग 1.5 लाख नए एंटरप्राइजेस और 4.25 लाख नई एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटीज क्रिएट की जाएंगी। इसमें जो भी हमारा अनएम्प्लॉयड यूथ है, जो नौकरी की तलाश में है या अपनी सेल्फ एंटरप्राइज सेटअप करना चाहता है, उसमें उनको सरकार की तरफ से फाइनेंशियल असिस्टेंस, टेक्निकल ट्रेनिंग भी दी जाएगी। और इसी के लिए हमारा एक बेसलाइन सर्वे 1 जनवरी से शुरू किया जा रहा है, जिसमें हमारी टीम्स घर-घर आके लोगों से जानकारी लेंगी और अगर कोई एग्जिस्टिंग एंटरप्राइज है तो उनको भी आगे किसी तरह की असिस्टेंस की जरूरत है तो उसकी जानकारी भी वो हमारे सर्वे में कलेक्ट की जाएगी। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै अभिलाषा शर्मा, पर पैह्ले एह् सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। केंद्री गृह सचिव गोविंद मोहन होरें श्रीनगर च वरिष्ठ सुरक्षा अधिकारिएं कन्नै इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। इस बैठक च सुरक्षा बल, पुलस ते खुफिया विभाग दे उच्च अधिकारी शामल होए। केंद्र शासित प्रदेश च आतंकवाद रोधी अभियानें बारै चर्चा करने दे अलावा कब्जा रेखा पर कीते गेदे होरनें सुरक्षा सरबंधी हीलें पर बी चर्चा होई। बैठक च हाल च होई दी बर्फबारी पर बी चर्चा होई, की जे इस दौरान घुसपैठ दियां कोशशां बधी जंदियां न। इस करी घुसपैठ गी रोकने लेई पूरे पराते तंत्र गी सौह्गा रौह्ने दी जरूरत पर बल दित्ता गेआ। गृह सचिव होरें बक्ख-बक्ख एजेंसिएं बश्कार नेड़मे तालमेल पर जोर पाया तां जे जम्मू कश्मीर दी शांति गी कोई नुकसान नेईं पजाई सकै। खास करी औंदे गणतंत्र दिवस दे सरबंधै च त्यारियां पूरियां होनियां लोड़चदियां। खाद्य सुरक्षा सरबंधी भारतीय खाद्य सुरक्षा ते मानक प्राधिकरण, FSSAI, दे बैनर हेठ रियासी जिले च खाद्य सुरक्षा ते स्वच्छता सरबंधी इक जागरूकता कैंप दा सरिस्ता कीता गेआ। इस कैंप दा मकसद खाद्य बपार संचालकें गी, रेहड़ी फड़ी लाने आह्लें गी ते लोकें गी खाने सरबंधी स्वच्छता बनाई रक्खने ते खाद्य सुरक्षा मानकें दी पालमा करने दे म्हत्तव गी उजागर करना हा। इस कैंप दा उद्घाटन जम्मू कश्मीर दे खाद्य ते दवाइयें सरबंधी कमिशनर हशमत अली यातू होरें कीता ते खाने पीने आह्ली चीजें च स्वच्छता बनाई रक्खने पर बल दित्ता। इस कैंप च बड़ी मती गिनतरी च लोकें, रेहड़ी फड़ी लाने आह्लें, मकामी उद्यमियें ते बक्ख-बक्ख समुदायें हिस्सा लैता। इस मौके पर FSSAI थमां माहिरें बी खाने पीने आह्ली चीजें च मिलावट, स्वच्छता बनाई रक्खने ते होरनें चीजें बारै लोकें गी जानकारी दित्ती। इस मौके पर खाने पीने आह्ली चीजें ते दवाइयें पर तक्क रक्खने सरबंधी J&K Commissioner, Food and Drug Administrator Hashmat Ali Yatoo होरें आखेआ। हमारा प्रोग्राम जो है मुख्तलिफ डिस्ट्रिक्ट्स में जाने का, इसका यही मकसद होता है कि हमारी जो स्कीम्स है, हमारे जो प्रोग्राम्स है फूड रिलेटेड या ड्रग रिलेटेड, हम देखते हैं कि ग्राउंड पे अवेयरनेस कितनी आई है। सरकारी डिपार्टमेंट ही नहीं, इसमें और भी कुछ होते हैं, जैसे हमारे फूड बिजनेस ऑपरेटर्स होते हैं, चाहे वो इंडस्ट्रियलिस्ट्स हो या होटलियर्स हो, रेस्टोरेंट ओनर्स हो, शॉपकीपर वाले हो या रेहड़ी वाले तक भी, वो भी इसमें इन्वॉल्व होते हैं, ताकि उनको एजुकेट किया जाता है कि सरकार ने जो भी सुविधाएं उनके लिए रखी है, उनका किस तरीके से इस्तेमाल किया जाए। पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें समग्र कृषि विकास कार्यक्रम, HADP, तैह्त जिला टास्क फोर्स कमेटी दी बैठक दी अध्यक्षता कीती। एह् बैठक डीसी दफ्तर च लग्गी। डिप्टी कमिशनर होरें मेदवारें दा इंटरव्यू लैता ते स्थाई रेशम दे कीड़े पालन आह्ली इकाइयें दी स्थापना गी मंजूरी दित्ती, जेह्दे कन्नै लाभार्थियें गी जरूरी लोन सुविधा उपलब्ध होग। पुंछ च रेशम दे उत्पादन गी शुरू करने लेई डिप्टी कमिशनर होरें दस्तकारी सरबंधी असिस्टेंट डायरेक्टर होरें गी निर्देश दित्ते जे ओह् लाभार्थियें लेई सिखलाई सत्रें दा आयोजन करन। एह्दे अलावा इस बैठक च HADP तैह्त 160 बागवानी मामले, 233 पशु पालन मामले ते 240 राई बाई सरबंधी मामलें गी मंजूरी दित्ती गेई। मौसम विभाग नै अज्जै लेई मौसम दे खुश्क बने रौह्ने ते किश थाह्रें शीत लैह्र जारी रौह्ने दी पेशनगोई कीती ऐ। उआं कल मौसम दे बद्दल उखड़े रौह्ने ते केईं-केईं थाह्रें पर हल्की बर्फबारी दी भविक्खवाणी कीती गेई ऐ। मैह्कमे नै आखेआ जे जम्मू दे पद्धरे इलाकें च 3 थमां 6 जनवरी तक्कर मौसम दे बद्दल उखड़े रौह्ने ते कन्नो-कन्नी हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने दे आसार न। एह्दे अलावा 4 ते 5 जनवरी उप्परलियें थाह्रें पर बर्फबारी बी होई सकदी ऐ। मैह्कमे नै यात्रियें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् जिला प्रशासन ते ट्रैफिक अधिकारियें आसेआ जारी मशवरे दी पालमा करन। उआं जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर गड्डियें दी दौनें बक्खी आओजाई दी इजाजत ऐ। मुगल रोड अजें बी बंद ऐ, हालांकि शोपियां आह्ली बक्खी थमां पीर की गली तक्कर शिड़क थमां बर्फ गी हटाने दा कम्म पूरा होई गेआ ऐ ते मेद कीती जा करदी ऐ जे तौले गै मुगल रोड गी ट्रैफिक लेई खोली सकदे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।